आई देखें आरएसी धमाका प्रेजेंट के बैनर तले फिर एक बार भोजपुरी की दुनिया में हम सोनू सरगम एक नई चीज लेके आए रहल बानी। और आप सबसे सबने निवेदन कि हमारे इस चैनल आरएसी धमाका प्रेजेंट को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और अगर अच्छा लगे तो कमेंट भी कीजिए। आपका कमेंट हमारे पास प्यार स्वरूप आशीर्वाद स्वरूप आएगा। गीत के माध्यम में कहना है कि एक लड़का है और उस लड़का को एक लड़की से प्यार हुआ है और प्यार के मामला में इतना गहरा प्यार हो गइल बा कि कहत रहा कि जब से तारा से नैन लड़ गइल बा, जब से तारा से आँख लड़ गइल बा, तब से हमरे जियल मुहाल हो गइल बा। गीत के माध्यम से कहत रहा कैसे कि अखिया लड़ल बजब से अरे दिल में करार नहीं कि हम कैसे कही हमके तहरा से प्यार नहीं खे, हम कैसे कही हमके अरे तहरा से प्यार नहीं खे। अखिया लड़ल बा जब से दिल में करार नहीं खे। अखिया लड़ल बा जब से दिल में करार नहीं खे। हम कैसे कही हमके, हम कैसे कही हमके तहरा से प्यार नहीं खे। अखिया लड़ल बा जब से दिल में करार नहीं खे। पहिले ऐसन रहल ये दिल के पहिले नहाल दिल के ऐसन रहल है कबो कुछ बुझाते नहीं खे तो हसे काहो गइल बा मिल के। कुछ बुझाते नहीं खे तो हसे काहो गइल बा मिल के। अखिया लड़ल बा जब से दिल में करार नहीं खे। अखिया लड़ल बा जब से दिल में करार नहीं खे। हम कैसे कही हमके, हम कैसे कही हमके तहरा से प्यार नहीं खे। अखिया लड़ल बा जब से दिल में करार नहीं खे। अखिया लड़ल बा जब से दिल में करार नहीं खे। अखिया लड़ल बा जब